चेल्हार में असासी किफ़ालत प्रोग्राम जी रक़म ॿ ॾींहं विरहाइण खां पोइ एजेंटनि विरासत बंदि करे छॾी। रक़म जी विरासत बंदि थियण करे मुख़्तलिफ़ ॻोठनि खां पुतल सभई औरतूं दरबदर थी वियूं। सेंटर बंदि हुअण ऐं के बि इंतज़ाम न हुजण सबबि सभई औरतूं मासूम ॿारनि खे कच्छ में खणी बस स्टॉप जे मेन रोड ते होटलनि अॻियां वेहण ते मजबूर थी वियूं। अवामी आवाज़ टीवी सां ॻाल्हाईंदे मुतासिर औरतुनि जो चवणु हो त सेंटर बंदि करे उन्हनि खे ख़्वार कयो वियो आहे। भाई पैसा खोलिया आहे अबा मिठी में 4 ॾींहं थिया हराया असां अबा चेल्हार मिठी हेक करे छॾी है। असां पैसो को तो मिले जहाँ तक न खोलिया तो है आम इत कर दर्द पी सड़े निराण हिया डोकरे कुल धोराणे पे केड़ो असां से मसलो भी गरीबा से करो पिया। जा पैसो जुलम पे थे वडो जा पैसो ॾियो जा सफ़ा बंद करो केरला आम मगाई है बा दर बदर रोलता करे छॾे हित। हुननि मुतालबो कयो त फौरी तौर ते सेंटर खोलण खे रक़म ॾिनी वञे। ॿिए पासे एजेंटनि राब्तो करण ते ॿुधायो त उन्हनि सेंटर बंदि करे छॾिया आहिनि ऐं हू हाणे इहो कमु न पिया कनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.bk